काय डाले रे गुंडा सामान मोठ पुडला पर राटोलुसने राटोयवा कत्ता नाही रे ती मरण माझी की नाही तो काय न टाकला काय तर दादी की टाकावी की रे हैं असं असं ते दादी येणार का दर नाही दोरला काय शिरी फुकाई दुसरे आयडिया करबा का नाही हां क ते तो पंचायत बसले चावल का देरलु चावल के नहीं काय चावल अरट चावल चावल की रे पंचायत ऑफिस लोग गली रे आमटा नहीं गिर देखल नहीं रे कुमडा तो मोजरे काना गिर चिरी जाईची तर नाली भी जाईची आज जो बनाई 30 तारीख रे आ बोले आयडिया कइलाई 30 तारीख रे बोललाई बोले का अनलो जे चावल आणलाई नी अरे का कइले 30 तारीख रे बोले गरी अरे बावडी तांगटा डौल আছে आमटा पार्टी गिरी काना गेला আছে मोरटा लिबी गला আছে छटर पाए तू 35 तारीख रे आ बोललाई अजे तो चावल जात नाही आले कारड दम चावल का जिबी काय कारड काय कारड को ना जानूस कंता नाही चावल कारड असत का रे कारड केने गाला मग तू फोडे नाही रे तू फोडे नाही ए कुमडा सत कथा कहली रे मिच कथा कहले तू बुडी गिरी मर जेबोस आइडा तू फोडे नाही रोमर बाट ने मुटान बे तू बडसी तो ए तोर बाट ने मुटा बोलबा खे तू आइला ये रे हां तमर बाटो जबर दिन के बेट काटई गालू कौन बाटो तमर बट्टा बाटो बुरसु जबर दिन के बेट गालू गुड लाग मार दउ छोड़ू बल्ला से गुडी मांगला मुई गुडी मांगली से गुडी मांगला मुई गुडी मांगली डब सारी गाला केता करबु चावल बिकी देलु सेटा केट नाही चावल कारड मिसा बिकी देलु सेटा मिसा ना हेला कायटा करबो सेटा पाई चावल बिकी कारड बिकी उठी आइलु कायटा कलु चावल के बांधा कलु कारड के बांधा कलु सबु के एबका सारू कांता खाइ बेटा सारू कांता खाइ बेटा रे मुई तो बसाई गिर खुआइबी तू बसी गिर न खाइले तू लेफ्टी गुरी खा तू लेफ्टी कर न खाइ पारले तू टियाई गिर खा टियाई गिर खाइ न पारले कोनाले घरे छगी गिर खा कुआइसी बे बड़ बने बिगारी मोय आसिकर कुली बुद्धि कर त पसले नी अरे मो बसाई कर कुआइसी बे उड़िया साहब अपियाल मुटे मिले नाही छी ए बड़ बने बिगारी तू मक बिगारी बोली को नाही मुई छाटा बाट लग न जानस की मोर दादी घोड़ा लग बसी झाड़ा जाइतरला मोर बाबा खाटा का जानस की तोर सातरा ए लगर जरी मन बैठतरला मोर बाबा मोर राया खाटा करतला तू जानूस होटल जागिर ताली किना मातला तू ही मका बिगारी बोल बच्ची गिरे बड़ मुंडी चपटी हैं एबे केने गला सेटा काय मोर दादी मरी गला माई गोड़ा उठी गला मोर बाबा मरी गला जरी का दी गला बेटी गिर फोड़ा वाला हमेशा दिसत नहीं लाज लागे ना रे कुकुर इंतर कथा हम कइलु छी चप सब कथा को म कुकुर बोली कोन है कुकुर तू काट रे ओ से फालिक बुलतर बा गाजा कुतरी गिरे सारी गालू सके अलम अलम न मारी मोरने मार देवी कायटा मको मारसु मारे मारी देख तो माजिटी कइले में साटा पाटा नहीं सारी गालू तरे पोत ये तकला फुरला तन तुई माजी तो के गिर मुनुस के मारसो गिरे सारी गालू आइडा आर कदलुस ने आ मोके सुन तुई मन मन चुस्कलिया मुआ मोके सुन तुई मन मन चुस्कलिया मुआ तोर माई पिलार उसर सोरो उपड़ी भरी जा तोर माई पिलार उसर सोरो उपड़ी भरी जा बाबा देबा के आई मुई ना जानी रोज मत बाबा देबा के आई मुई ना जानी रोज मत करे दिन के मार मत करे दिन के मार कतक संभाल की तोराया के डाक बुआ के डाक मीटिंग कर सकल पाइले ना जाई पोटले खाई तोराया के डाक बुआ के डाक मीटिंग कर सकल पाइले ना जाई पोटले खाई सकल पाइले ना जाई पोटले खाई Thank you.
প্রিয় প্রিয় চিত্রি সইপারে লুকাই নাই বলি মোর বুয়ারি কেটাইতে লালাই না এতে মোর বুয়ারি কেটাইতে লালাই না তোকে আসুরি জন্ম সত্য পুড়াই দেলি আদি মার খাই খাই জীবন গলা লাই आदि मार खाई खाई जीवन गला लाई दसरी सुनाबना सब छड़ाए नै मत काई काई सुनाबना सब छड़ाए नै मत काई काई जन जन करी आई जन जन करी आई कक जाई कई रोया के डबुआ के डब मीटिंग करा सकल पहले थाना जाई कोट लेखा रोया के डबुआ के डब मीटिंग करा सकल पहले थाना जाई कोट लेखा सकल पहले थाना जाई कोट लेखाई भाई তুই যাও যাও মাঝি তিনটা আনবি যা তুই যা যা সে ফিলাম কাইটা উঠ যা যা মাঝি কাইটা বান্ডি গুতরি গুতরি ন মিলে তো কে মোকে দন্টা মিছা মিলবে তুই উঠ যা যা তুই মাই যাও যাও নাই কি তিনটা মাঝি কাটাবি মোর ফিলাম মোকে দরকার তুই উঠ যা যা কাইটা তোর পিলে তো দরকার মোকে দরকার নাই কোনটা তোর ফিলা রে চ্যাপ্টার তুই সিঁড়ি পাকাইলো তুই সিঁড়ি পাকাইলো তো তুই জিবুস কি নাই কোনি মই না যাই মোর পিলা আইলো মই যাবি কোনটা রে তোর ফিলা আরি কইলা কোনটা রে তোর পিলা চ্যাপ্টার তুই তোর আবুয়া করনে বই আনলুস কি চ্যাপ্টার কে তুই কে আটার নে গেনিয়া না তুই সেটা মোর ফিলা তুই সিঁড়ি পাকাইলো তুই একলা সিঁড়ি পাকাইলো চাউল কে নে আর নকিলো কে বসাই রে পানি না পাকা বাতেই যাইছি তুই জিবুস কি নাই কোনি মই না যাই মোর পিলা আইলো মই যাবি না চাও না যাই সারি গালুস বদরে তবে ছাটা পাটা না কাইটা তোরে এক লেপটা মারবি কোটা দুই গুমটা কাইটা রে পিলা কাইতে কোন ডরাই জানিস নি সেটা মোর ফিলা মুই কইবি সেটা মোর পিলা তা কাই মো কাইটা বলছর ফিলা কসত কথা বাবা দেখলো এ পিলা মো কাইটা বলছ রে গুসরি আয়া দেখলু এ বাবা মোর কাজ ওট মাই যাইলাম না কোন বাট রে হে দে বাটে সেটা তোমার শান্তা আরে বগwa তোর মাইজি নয় না না ওটা মোর মাইজি তোর মাইজি ওই আরে মাইজি রে আইডা মাইজি কদিন নি তোর বাবা এবারে মাইজি কদিলেন তুই আরে দাম সঙ্গাইলা তা সেটা মনুষ ফিলা মাইজি না কদিলে কাই কুকুর ফিলা কজি মোর ফিলা তুই মাইজি আর ফিলা এই বগwa সেটা তোর শান্তা আরে না না ওটা মাইজি তার কাছে গীত মিছিলি আছে আলে মোকে বেড়া কুড়া লড়া নাই রে বাবা গাড়ি ঘোড়া লড়া নাই কুড়ি কুড়ি মোকে মেসেলানি বন্ডিয়া হেলিবে বেগি যা রে বুয়া মাইজি আনা রে এই মোর ফিলা মারবা তুই কে তার আয়া সিরি পাকাইলো তুই তুই সিরি পাকাইলো তো মুই সিরলা পিলা সেটা এ পিলা কোন বাটে আইলান রে করে এবারে কেন এবারে আইলান কি রে ওই কেটলা রাখি রে কেটলা কি নাই রে নাই তা না এ কেটলা কইছু রে কেটলা কইছু কই দে ভোটটা টাকি রে ভোটটা আছে ওই না বাবা গ্যারান্টি টাকা বিবাই পিলা কেটলা কি রে এ কেটলা কেটলা দেখবার বে মরমার না গিয়া মাসক বেল নো টেলিফোন সমান আগা মার ফরেন মাইজি पर আছে
তুই আকা কি হচ্ছে বাবু মতে টিকে সাহায্য কর তোকে সাইজ করবি এ তাকে সাইজ করি করি ইতি মাইজি মনে তাড়াতাড়ি এই